के भाई हां ई सच बात बा कि तोहर जायज बियाह नहीं के भाई हां लेकिन तोहर नाजायज बियाह भइल भाई हम नहीं जानो ना पटना गांधी से तो पुल के 1 नंबर पाया तरना जायज बियाह को रखले बारो बनी हो दोसरा के सोझा हां हमारा सोझा ना हमारा ममहर के सामने माई के सामने लगभग ममहर बड़ाई करते के बराज माई सब जानती है कि ममहर में का बा हां हम कोई दिन जाके वो डेरा पर हलो बा हां तो हमरे से झला को तरह झूठ सच बाकी जायज बियाह नहीं के बाकी ना जायज बियाह कइले बा हां ध्यान दी भैया एक कहले है कि हम झूठ ना बोला ना कौन कौन तो करम कइले बने कि लांगर भइल बने हां ना ना ई सब ना कहे के हो ना ई तो भगवान के देन हो हां सब केहू बराबर ना होला हां जैसे पांचों अंगुली बराबर नहीं खे ना और सही सब आदमी के शरीर बराबर ना होला ना केहू के मोट होला केहू के पातर होला केहू लांगर होला केहू लूल होला केहू अनहर होला ई सब प्रकृति के देन है हां एमे कोनो शिकायत के बात नहीं खे ना बाकी चुटकुला ई कहले हन हां ना कहे आइल हो ना एगो अपन कपड़ा पहनबो तो हां एगो दूसरा के कपड़ा पहनबो तो चिन्हा जाए हां अपन पहनबो तो शरीर के अनुसार सीबो तो फिटिंग होई भैया हां आ दूसरा के पहनबो तो ना तो बड़ हो जाई हां ना तो छोट हो जाई हमारा चुटकुला के जवाब देले हन हां हम एकरा मेहरारू के कने ममता के कहले हम हां तो हम भयंकर नचनिया के कह हां कह दी ना हो हां जी ई हां आ हई कब संजय हां एगो हौ मोटका हां बे गोलुआ जाल भाई हौ बताई हौ रे अरे तोरा कम ना खाए के हो रे खा तोरा कम ना खाए के झाल बजावे के बेरा लागे तोरा पाउन खाए के धरे दम खात नहीं कर हां पैसा ले ली नमो चाचा या तो श्री राम जी की तरफ से पुरस्कार बा हां मालिक से है प्रणाम नारायण जी पद प्रतिष्ठा बना के रखे हां ब्याह जी हां हौ बेंगवा हां बे हौ गोलुआ हां तीनों तीन आदमी हां एक आदमी और रहे के नचनिया इनको अच्छा जननी की ना जननी अब पिए के तो भैया के आदत भइले बा हां अभी सुमरन में तनी भर टेलर देखैनी है हां आप सब तो बोले न बानी हां रात भर रही ना पूरा फिल्म चल जाइए अभी पिक्चर है अब बिहार में दारू बंद भी है हां आई लोग चारों आदमी एक एक कोठरी में बंद रहे लोग हां केहू बतैलक प्रशासन से कि जाके में देखी दारू पिए त लोग में नाजायज काम होता है हां प्रशासन साहब बोले हां केवारी खोल के लगे लोथा जी आप इस रूम में क्या कर रहे थे क्या लोथा भाई कहले कि नहीं जानो नहीं जानो ए रूम में हम बांसुरी बजावत रहनी कहले कि ठीक भाई निमन बा हां बेंग भाई से पूछाए हां बेंग हाँ ये कहले कि बेंग जी हां आप क्या कर रहे थे क्या ये कहले कि नहीं जानो हां हम हूँ सर जी बांसुरी बजावत रहनी हां हाउ ढिढरा से पूछाए ढिढरा अरे रे तुम कितना खाता कितना मोटा हो गए तुम कब एक तुम क्या करते थे हां वो कहलस कि सर जी हां हम हूँ बांसुरी बजावत रहनी हम हां आतले वही में नचनिया एगो कोना में बैठल रहली हां सर जी पूछले कि रे नचनिया सुन सुन हेने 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 ई सब त बांसुरी बजावत रहले हम हां आते में का करत रहले हम का नचनिया कहलस कि नहीं जानो हां हमरे नाम नु बांसुरी हो हां ई तीनों आदमी मिल के हमरे के बजावत लग चुटकुला ऐसन कहे लोग के हंसते हमारा के कैला बादाना अरे नया गाइए महाराज कुछ नया करिए आप हमारे बड़े भाई हैं आपसे सीखने का हमारा फर्ज है कुछ नहीं ताकि आपका सुनकर जाके हम कहीं और गाएंगे हेलो हेलो ठीक हो गए बाबू तनी से बना दे हेलो यह अगर करम के तनी भर नया हो गए चाहिए अब तनी गीत संगीत में आ जाए कि दिल देता है हाय हाय अरे रो दुहाई किसी से कोई प्यार ना
अरे इहे न उम्र बा भजन करे के हाँ चल रे पगली हम 5 मिनट भजन करता नहीं हाँ तेहू भजन कर ले हाँ ए बेजी रे वही का कहतनी जी का जी हमारे घड़ी भजन वजन में मन नहीं खेला गया तारा भजन में मन नहीं खेला गो आय का करे के मन करता बोला ए बेजी का हो ए घड़ी हमार भजन करे के मन नहीं खे कर तब ए घड़ी तो हमार गजने में मन लगे ओ ए घड़ी तारा गजन में मन लगता आय ठीक बा एक बात ई बात काले से आशीष इंटरटेन में पचर जाई हाँ आ तार मल्लिकार देखिए तो बताए हैं कि कितना तारा गजन करे के मन करता हाँ ए बबुआ हाँ आज है नकली यार के चक्कर में पड़ के हाँ कहत तरह की गजन करम हाँ आ जहिया असली पियवा लगे जइबे हाँ ए मुंह ना खोले कि का जवाब देबे हाँ रे पगली ए कि पहले देखली हर रे रे ए ममता कि पहले देखली अरे तबे कोरी गबना फूल बनायो बही छोटे छोटे पहले देखली तबे कोरी गबना फूल बनायो बही छोटे छोटे इन्हीं लोगों ने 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 इन्हीं परम आदरणीय विराट यादव जी के माध्यम से हजारों हजार रुपए के पुरस्कार आई भाई के हार्दिक अभिनंदन बा मालिक से है प्रार्थना करम के मात्रा नहीं सोचल मन कामना पूरा कर हमारा अनिल भैया के माध्यम से ममता का पुरस्कार मुर्की सुमरन में नाम मरवाओ ना जब नचनिया नाचे मुर्की जब मरवावे वाला सामान आ जाए तब मुर्की मरवावल जाला हाँ मुर्की मारा ममता इन्हें हटा दो संजय ना ना मारो जब प्लेन मुर्की मरी हो अब ही बाछी मारू है ममता हाँ टॉप टॉप गाछी टॉप जाता रो हाँ कोनो गारंटी नहीं के विराट डीजे टेंट हाउस भैया के माध्यम से फिर पुरस्कार बा हाँ नारायण जी पद प्रतिष्ठा बना के रखे हाँ अरे वही नया उम्र बा बाछी बारे टॉप टॉप गाछी फानत तारे हाँ कुछ एक दिनू हाल हो जाई हाँ जैसे दूध के माछी निकाल के बेच दिया जाला हाँ और सने हो हाल हो जाए प्लेन मारो और की बारू तू बाछी प्लेन हाँ आ सादा तनी एकरा के चक्रधार बना के मरबू तो कैसे हो जाए कैसे ए ममता हर की बारू तू बाछी बारू तू बाछी टॉप चालू गाछी एक दिन होई जइबू दुधवा के माछी एक दिन अब पियावा सूते नहीं हो कि पियावा सूते नहीं दी जब बिछावा ना फूल बनायो वही छोटे छोटे पियावा सूते नहीं दी जब बिछावा ना फूल बनायो वही छोटे छोटे मुझे रूप
ममता का हो आज भजन करे के कहते तो निक नहीं खेला गो हाँ हर की भजन न कइलू हे सजन के भुला के नकली कियरवा से नहीं अरे भजन न कइलू हे सजन के भुला के नकली कियरवा से नहीं पियावा डाली जब अरे चूल्हिया में लमना फुलवना लो मोही छोटा छोटा यही तरह हंस के हंसा के हाँ आ गाल एक बका द्वेष रखल बा का रात भर के बात बा हाँ गीत संगीत ऐसन होखे हाँ कि लोग के चेहरा चमकत रहे हाँ अभी ना कि गावे लगे अरे राजकुमार बाबू का घबरा जा कुछ नया गाई हाँ हमरो मजा हाँ रौरो मजा कथा प्रसंग होई कि ले दारी लदारी होखे चल चलो तब प्रेम से बोल दी श्री दुर्गा जी महारानी की जय बोला मुआ प्रदेश हाँ आ घरनी देश जय माइक दिया माइक तो तैयार बा रोता माइक ले लो बोले है बाप बा ई लिए हाँ बलमुआ प्रदेश में बारे बा औरतिया बेचारी हाँ बलमुआ के याद में तरपत दिया हाँ अपना बलमुआ लगे फोन लगौले बे हाँ कहत दिया कैसे कैसे हेलो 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 हाँ रउआ के बोलत तनी अब न 3 महीने में भुला गए कि के बोलत तनी हाय ए जी नहीं खिचिनत रउआ बोली ना के बोलत तनी अरे पगली सच में नहीं खचिन का कि हम के बोलत तनी ना जी साचो के नहीं खिचिनत रउआ बोली ना के बोलत तनी अरे पगली हम महिनु तोर भातार बोलत तनी रे अच्छा भिंडी लटर के पापा हां रे झूला बेचनी के माई हम ही बोलत तनी ए राजा जी राउर गोड़ छू के गोड़ लागत तनी अब न भैया हाँ घरे रहनी तो रोज झाड़ुए छुए के गोर लगत रहे हाँ आ दूर एला पर कहत के गोर छू के गोर लगत तनी हाँ एगो काम करो का पश्चिम ऑर्गेनिक पर हाँ एक बीता के रूपा कंपनी के पैंट पर सरल बा हाँ ऊ छुक लगबो तो बुझाई कि साफ गोरे छुए तरु हम का ए राजा जी का परदेश के सब हमरा के भुलाइए गइल बनी का यादो रखेला कोनो काम केले बारू का हाय घरे रहनी त कहत लोग ये नाती के बेटा बा बताई हेते चुकी बात रउआ मने में रख ले बनी हती चुकी बात तारा खातिर हो सकत ममता हाँ हमारे खातिर 17-18 बीघा ही बात हो जाता अच्छा रउआ लोग बताई हाँ मर्द मेहरारू में झगड़ा होला कि ना होला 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 नु रउआ ज्यादा जानता नहीं हाँ बताई मर्द मेहरारू में झगड़ा होला रउआ से हमार झगड़ा भइल बाटे हाँ। और घरे है 4-5 गो बाल बच्चा छोड़ के गइल बनी एकनियो के मोह माया नहीं खेला आई है तोर बाल बच्चे बना जाए वो में को अच्छा बहुत विचित्र विचित्र बाल बच्चा पैदा करले बारे ए राजा जी जाय दी रउआ हमरा के माफ कर दी हाँ। हमरा खातिर ना तो अपन बाल बच्चा के मोह माया करके रउआ घरे चलाई घरे आ जाई हाय मन तो हमरो करता हाँ बाकी एगो मीठ बोलबू ताए बोलो अच्छा मुठ बोले मुस मारवा मुस मार के कहते हैं तरह के हम मीठ बोला हाँ
हम सिवान फोन धरा होते तो बोलिए धरा देता रे लबर लबर बोल दे जाना तनी जाए के बेर तनी झझक के बोल देने नु ऐसे भातार हमार खिसिया गल अब तो भातार के मनाए खातिर कुछ कहे के न पड़ी जरूर हां तो कहीं ना हम तो सुने खातिर पैदे ले ले बन अरे बाल ठीक बात रहुआ सुनी कहीं ए राजा जी का हो रहुआ तो जवानी में छोड़ के बाहर जाके बस गईनी हां रहुआ तो जवानी में छोड़ के बाहर जाके बस गईनी हां का जानी केकरा नजरिए में रहुआ धस गईनी हां ए राजा जी कौन मजा नहीं खे हमर खोआ ऐसे रोआ में रहुआ सौतने पर जाके बस गई तनिका भर बाकी रह गल में एक बार बोल दो अच्छा और बोले के पड़ी रहुआ नो जितना बुढ़ाता नहीं उतना नखरा बढ़ते अरे वाह अरे पगली तो बूढ़ो लोग के दहिए न बूढ़ा लंबनवा के हो खतोरी ए जी जाना तनी का हो रहुआ ई बतिया कहे ने नु हां तो बूढ़ा लोग के मुंह देखे में हमर बड़ा निमन लगे देख ले हो बाबा के देख ले मुंह में दांत नहीं खे हां बाकी मुकेश जादव जी अपन नचनिया के एक बार मौका देवे है नो तो दांत जरूर लगवा दे बोलो ठीक बात रहुआ सुनी बोला ए राजा जी बिरह के आग में करातन करी बिरह ए राजा जी बिरह के आग में जरावल जन करी बिरह के आग में जरावल जन करी परदेश रह के छछनावल जन करी नाई बत कह दो ए राजा आसरा धारा के रोआवल जन करी बस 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 आ गई हेलो हेलो तनी से टोन कर दो हेलो खाली टोन तनी से हेलो हेलो बस और तक के बोला मुआ कि गइल जब से बाहर आए बोलो अरे एको छन लागे ना हिमा गइल जब से बाहर आए बोलो एक छन लागे ना हिमा हुक्म तहरा रोज मोर तनी राजा जी हुक्म तहरा रोज मोर तनी राजा जी और हुक्म तहरा रोज मोर तनी राजा जी हई जवानी हो अरे हई जवानी रे जवानी रे हई जवानी परेशानी में हई जवानी परेशानी में बा ए राजा जी अनिल भैया के माध्यम से पुरस्कार बा बार बार बोले करम नारायण जी पद प्रतिष्ठा बना के रखे और तक कहले के बोला तहारा पीना चूरी मजा न देगे कंगन मजा न देगे चूरी मजा न देगे तेरे बगैर साजन तेरे बगैर साजन सावन मजा न देगे चूरी हो चूरी मजा न देगे हई जवानी परेशानी
नहीं चाय बाद में पिया लिया लोग भैया जगह होता ना चनिया क्या हां चाय अने धोई ये चाय पियाला ब्याज थोड़ी हमके चाय लेके चलो बता चाय मत पियाबो हम करा के बीच में मरबो कोई जम मारा बीच में मुड़ के मारा और तक लेके बोलम हुआ जान तो रखेंगे तोर पिल तारा बिना केगा हर की जैसे की जोहल बिना जैसे न चनिया मुर्की मारतिया हां मुकेश भैया हां तू मरवाई है हां वो मारी त कहे तू मतलब मत मरवाई है ना अपना नचनिया से मुर्की मरवाई हां हर की जैसे की जहल बिना कर पे मछरिया से जिया पर तर पेल तोहरी गुजरिया से जिया पर तर पेल तोहरी गुजरिया ए बोलम जी हुक्म तहरा दुख रोज सहता निराज जी अरे हुक्म तहरा दुख रोज सहता निराज जी ए बलम जी हई जवानी परेशानी में तेरा भैया गाड़ी धोके आजा भैया गाड़ी धोके आजा भौजी ओकर गाड़ी चढ़ो भौजी ओकर गाड़ी चढ़ो और तक लेके बोलम हुआ लाज भाव होई जा मारा बहरी है प्लान मार दिया आपके बाद में कटिन तीसर का ताल में दिखाओ अच्छा और तक लेके बोलम जी अरे कि दिल नाही मानेला कोतनो मनाई ए दिल नाही मानेला कोतनो मनाई आसी को निरुद्ध रहुआ घरे चली आई आसी को निरुद्ध जल्दी घरे चली आई हर प्यार में तहरा पागल है दीवानी राजा जी प्यार में तहरा पागल है दीवानी राजा जी है जवानी हो है जवानी राजा जी है जवानी परेशानी जवानी परेशानी ए रामधनी जवानी परेशानी में ए रामधनी एगो भजन एगो गाना एगो और गाना हर एक ताल में 3 गो गाना गाए हां अगर तारा मन करी कि तू रह हमार 3 गो के जवाब हां तू अपना 3 गो से दे हां अगर तारा मन करी हाँ। कि हमरा से 20 गिर जाई हाँ। तो हमरा 3 गो के जवाब तू अपना चौथा से दे दे बस वही हम हार मान हां वही ला वही जा हार मान जा एगो चुटकुला कहले हन ओकर जवाब दियाई ह एगो और सुन ली
जगो गाना जागो चुटकुला लिखता नहीं कहा भैया गाना होना लिख ले ती चाहे व्यास के जवाब तुरंत देव के चाहिए अगर इरवा करत नहीं तो बहुत सुंदर करत हाँ हम चाहम कि तनी हई का नाम हो हई कापी तनी एक आदमी केहू आ जाओ हाँ आ तनी सारा चैनल के नाम तनी पर तनी लिखा दियो काहे कि सब भाई लोग को हम नाम धली हाँ है कि आप लोग हाथ ना मेहनत करते नहीं अच्छा पवन भाई तेज बोले बड़े हमारा बीआर दुगुला के मलिकार राजधानी स्टूडियो के मलिकार हाँ तो सब के नाम लिख दी ताकि भाई लोग के नाम हाँ ए बबुआ हाँ लइका हाँ चुटकुला बाकी है बारो हरे ओ, तू कह दले ना होई भुला गई ने बेचारा इनकर तो आदत जानते बानी लोग हाँ दारू पिए के गांजा पिए के हाँ जितना दुनिया में बाउर काम बा हाँ महाराज जी के लगे बा वाह पिछला साल दिवाली के बात है भैया हाँ दिवाली से 2 दिन पहले अनिल भैया हाँ गांव के लड़का साथे बैठ के हाँ आ जुआ खेलत रहल हाँ नानू मन मानेला हाँ ना कहने की देहिया बुढ़ाला मनवा तो लड़के के रहेला हाँ भैया के मन ना मानल हाँ चल गई नहीं बेचारे अपन जुआ खेले खातिर हाँ आ ताले भैया देखने की प्रशासन के छापा पड़ गई हाँ जल रही हाँ ताले प्रशासन के छापा पड़ गई हाँ आ जौन हित दिले हाँ वो हित के तनी हम खोजत हाँ जनल कि ना हाँ प्रशासन के छापा पड़ गई भैया हाँ सब केहू देखने की भागे लागल हाँ सब केहू देखने की भागे लागल हाँ आई बेचारा भाई लोथ आदमी हाँ गोर तना रहे ना बाकी हो के अपन हाँ अपना अंदाज कहाँ गई नहीं सब के अपन दे छोड़ा के भाग गई आ देखने की महाराज जी जाके पुलिस सभा के जीपीए में बैठ गई ओ भाई प्रशासन आई कलश की लोथा जी सब केहू देखनी है कि भाग गइल हो और रउआ देखत नहीं कि केहू तो घर के जीपो में के बैठ गेल बानी साफ रो बुरबक के बनी का निकल के बाद बुरबक हम बने कि बुरबक तू बारो हम बहुत चलहाक बने जान तोरा गरिया में काहे बैठनी हो काहे एकरा पहले पकड़ाए रहनी नु त सीट ना मिले रहे बैठे खातिर ऐसे के पहले ही सीट धले नहीं हो कि जाम ना होई जनन ये चुटकुला नया हमरा बीआर दुगुला एक्सप्रेस आशीष एंटरटेनमेंट सरस्वती मिक्सिंग लैब आरजे स्टूडियो जमापुर मिस्टी एंटरटेनमेंट आई स्टार दुगुला ये सब चैनल के माध्यम से आप सबके कल से दुगुला दोनों भाई के यूट्यूब पर फेसबुक पेज पर देखे के मिल जाये मन करे दोबारा रिपीट करके देखे के तो जाके सब चैनल सर्च मार के देख ले आज सब भाई लोग के चैनल के सब्सक्राइब जरूर कर दे एगो लड़का एगो खतरनाक लड़की खतरनाक हाँ हाँ बड़ा बेइंतहा मोहब्बत रहे 17.5 दिन से जब मिलन नहीं खे भय 17.5 दिन रात बा बिहान हुई 18 पूरी अच्छा लड़का बेचारा पगलाइल बा आ लड़की आवती कैसे आवती है अनोखा जकरा के जननी जकरा के जननी जग में अनोखा अरे राम नाम सोथ मुर्गा खा के मस्त है ये पिटाई का दूत है हाँ बुझाता आज दुर्गा पूजा के अष्टमी हो में बीएफए हो दे महाराज आई सरवा कहता कि मुर्गा खा के मस्त है आज कतना बेटा लोग के जान जाई कि जकरा के जननी जग में अनोखा उहे कइलो बेवफाई जकरा के जननी जग में अनोखा उहे कइलो बेवफाई
जेकरा के जननी जग में अनोखा उहे कइल बेवफाई भैया हम कोनो गीत गाइले न तो में भाव रहेल आ भाव होई तो हीरो हीरोइन लिखा हो मेरा दिल भी कितना पागल है जो प्यार तुमसे ए जान ई देह अगर जियत लखा त तोरा के देखिए के जियत रहे आ जब देही न रहबे तो हमरो नहीं के बुझात की देह रही हर की तोहरा के देख के जियत रहनी अब नहीं जी पाईबो तोहरा के देख के जियत रहनी अब नहीं जी पाई ए ममता हरे बोने तोहर डोली निकली हमरो रथी अर जाई आखिर कौन ऐसन कसूर कदरी रे पगली कौन ऐसन करे लगले हमारा साथे रे ए जान हम तो रउआ से बहुत प्यार करेनी अब प्यार के मतलब हम समझे तनी कि प्यार का होला जाने तनी शरीर में प्राण न रहेला तो ओकरा लाश कहल जाला शरीर में प्राण न रहेला तो ओकरा लाश कहल जाला फूल में सुगंध न रहेला तो ओकरा घास कहल जाला धन लुटाला तो बर्दाश्त हो जाला बाकी जेकरा प्यार लुटाला ओकरा सर्वनाश हो जाला इतना निमन मतिया होता रे बाकी छोड़ के जाता रे जो भाग दिहलू सितम बम सहल न सहाता ए दिहलू सितम बम सहल न सहाता गजब तोहार बेवफाई बा ए विकास बाबा जेकरा के जननी जेकरा के जननी जेकरा के जननी जग में अनोखा अरे बूहे कइल बेवफाई बा जेकरा के जननी जग में अनोखा उहे कइल बेवफाई
भले तू हमार होखो चाहे मत होखो, लेकिन ये जिंदगी तोहरे नाम बा, आई तोहरे नाम पर है। तेरे नाम, तेरे नाम, तेरे नाम हमने किया है। अरे पगली, ई जमाना सब केहू कहल रे पगली कि प्यार के जब नमा में अधूरा बा तो प्यार पूरा कैसे होई। जमाना के बात ना मननी, तोरा बात पे भरोसा कहनी, लेकिन ते बदल गई। छोरी के जजइबू जी नहीं पाई तोहरो ई पागला दीवाना। जमाना जनमाना कइले रहे लोग ना मननी, तब तने न मारी लोग। ताना जमाना सह नहीं पाई रोत रही जाई दीवाना। अरे पगली, सोनू संग दिल के फिर ना बुझेलू, सोनू संग दिल के फिर ना बुझेलू। आशिक से हो तो जुदाई बा, दरना दरना रना जेकरक जननी, जेकरक जननी जग में अनोखा। तोरा बिना ही दीवाना के जिंदगी के कोनो महत्व नहीं है। तो ना रहबे ई दीवानो ना रही, जाके कहीं ना कहीं मर जाए। ए जान, हम रउआ के छोड़ के थोड़े जाए। पागल, हम तो रउआ के थाहत रहे हैं कि रउआ हमरा से कितना प्यार करे। अरे काछी से तहत लूह, रोड से की गज से। अच्छा, दिल से थाहत रहलू है। इतना बढ़िया था जाला, तनी देर और था तो हमरा प्राण फेंक फेंक हो गई लख। था ही में करियावा के ले गरलू ह। हई सरवा गोरका बोलले में प्यार करे लो, बहुत प्यार कर। एक बार प्यार से आई लव यू बोलन। आई लव यू जान। ना सुनाई, ना सुनाइला, जोर से बोला। आई लव यू जान। और जोर खैले ने कुका, जोर से बोला। और जोर से। आई लव यू। तुम दिल की धड़कन में हर रहते हो, रहते हो बेशक तुम मेरी मोहब्बत हो। हाँ, बेशक तुम मेरी मोहब्बत।
अरे कृपया दूरी बनाए रखे, मेरा खड़ा हो रहा है। काठी रे रोआ अच्छा सिरैला परवा खड़ा हो जाला सीन देख के तो चुए चुए हो गए। काठी पर पसेना हाथा ना मेहनत कह के झाल बजेब त सरौ तारा पसेना ना छूटे त 3 गो गाना हो गई सेवा समा। अब जकार बोले के बा भैया से गीत संगीत का आनंद लिए। हर की प्रेम से बोलना और प्रेम से बोलना, प्रेम से बोल दी श्री दुर्गा जी महारानी की तो दुर्गा मैया के जयकार यार बनी प्रेम से से बोलना, प्रेम से बोलना भैया, प्रेम से बोलना। मुकेश भैया कलाकारी से तो गुलाब के मजा आए, हंसे हंसे वाला बात होके के चाहिए लेकिन अभद्र बात के प्रयोग नहीं करे। निमन निमन चुटकुला कहीं जवाब दे हमरो मजा आई रहो मजा आए। चुटकुला ऐसा कहीं कि गुदगुदाए दुखाए ना। नचनिया हमर झाल बजाई तनी हु अपनो जौन पद को भी अकेले गैल बरो ओकरो से कहे झाल बजावे। प्रेम से बोलना भैया, प्रेम से बोलना, प्रेम से बोलना भैया, प्रेम से बोलना। कि दुर्गा भैया के जयकार यार तन प्रेम से बोलना, कि दुर्गा भैया के जयकार यार तन प्रेम से बोलना, कि दुर्गा भैया के जयकार यार तन प्रेम से बोलना, कि दुर्गा भैया के जयकार यार तन प्रेम से बोलना। भैया के जयकार यार तन प्रेम से बोलना, दुर्गा भैया के जयकार यार। रामचंद्र की जय। आई सभे आई। बैठी 5 मिनट प्रसंग भी सुनाओ यही आप सबके आदेश बा। और जन ब्यास के तौर तरीका होला ब्यास लेखा सुनाओ यही गान बजान। एक गायक के तौर तरीका अलग होला, ब्यास के तौर तरीका अलग होला, सबके मार्ग अलग अलग बा। हेलो हर चीज सुनाई